ए भाई, ए आ छोरी इता नैना नैना गाबा पहरे ने वे नाचे री, लागे ऊंधी संगत में पड़ गई है। ए छोरी, नाचती नाचती घरे आई गई है, अबे तो पी ढब। का थू काई नशो तो नी कीधो है? अरे होश में तो है के नी है? ने कोई एड़ा इता किता गाबा पहरिया, टोंगा तो है ज्यूं ज्यूं दिखे रिया। ए भाई, थोड़ी घणी लाज हरम है के कोनी? एड़ा किकण गाबा पहरिया है? थारे कोई लेणो देणो? मने लागे छोरी तो हाथों में जाती री। अबे आ नी हुदरा वाली है। ऊंधा लखण पड़ गया भाई, देखो नी नाचती नाचती आई। अरे मायो ध्यान ही नी दे थोड़ी घणी। अरे ओ भाई, ए कोई फैशन आई है? मिनख तो हिवाड़ियो रे गाबा रे पै देवे, ने थे वेरे फाटोड़ा गाबा लावो। ए फाटोड़ा गाबा री कोई फैशन नहीं आजकल। मिनख देखो तो फाटोड़ा गाबा पहरे। ए देखो नी थोड़ा जींस रे एड़ा एड़ा बागा वियोड़ा। अरे थोड़ा नवा गाबा पा लावो नी वे तो। अरे दासा, फैशन है, थोने को ठा पड़े? थे घरों में रहो, थोने को ठा पड़े? मने तो इतो ठा पड़े, ने इता तो होशियार हो के मो फाटोड़ा गाबा रो पै देने नी आवो। मो तो मारे मस्त बढ़िया नवा, एकदम बढ़िया हीवियोड़ा गाबा आवे, वनो रो पै देने आवो। थो जेड़ा पै देनी फाटोड़ा पहरे, जे कोई मतलब। वाह वाह, अबे मने कोम घणो है, दा थे थोरो कोम करो। अरे छोरी, ढब तो खरी, कटी जावे, यूं ही नी दासा ने राम राम करूं के। हाँ दा, राम राम, कोम घणो है मारे। कोम घणो है जको तो ठीक है, थने को इतो की टाइम नी मिले। एड़ा मोटा मोटा खरपा वे जेड़ा नख विया, अगर नख तो पा काट आगा, एड़ा कोई मोटा नख राखीजे, सोका नी लागे, डाकण लागे, डाकण। अरे दा, फैशन है, मोटा नख कीधा, ये देखो नेल आर्ट करवाया, थे नख काटा री बात करो। ए बाई, ए बाई, एड़ा हेंगो में पया क्यों लगावो रे, क्यों फालतू पया भोंगो? थोने ठा कोनी नख जितो दग वे, नख वे जे हो बीमारी वे, ने मैं कोई कहूँ, सुबे कोनी कोई ए नख, धोवा में तकलीफ वेती वही नी ए। अरे दासा, कोई भी बोलो रे थे, मारा नख मने कोई प्रॉब्लम नी, थोने क्यों इतनी तकलीफ वे, थे क्यों इतो होसो रिया? अरे मैं तो सही कहूँ, मने तो मारे फिकर वे जणु कहूँ रियु, ने कहूँ रियु थने बीमारियों घणी वे, मोटा नख राखना कोनी, तू अबे रे अबे हाथों हाथ घर जा, नख काटनी हाथ में लेने आगा काट पा। मारी मर्जी, मारे काटना वही तो काटू, मोटा राखू, अनुई मोटा राखू, थोने कोई लेनो देनो? वाह भाई, ये ऊंडा वजन में पड़ो। छोरी, एक काम करे नी, थारे एड़ा मोटा मोटा नख है, खाज होरी खणी जी। ए बढ़िया घणी खाज खणी जी, थोड़ी मारी मोरा में खाज खण पी नी, खाज घणी आले री है। यूं कर, ये पाकती वाला भाभी सा 2 दन विया मारे घरे आई, इनके ओ भाभी सा मारे आंगली रा हुळाक भागी पी जो काढो काढो। मारे तो एड़ा मोटा नख कोनी, थारे नख हऊ मोटा है। मस्त थू हुळाक काढे ने उड़ी वनो भाभी सा ने वे थने याद करी। मारा नख खाज खणा वास्ते नी है। ले, जणे कोई काम रा एड़ा मोटा नख राख्योड़ा, कनी काम ही नी आ सके। एक हुळाक बारे काढ देती, थोड़ाक मारे खाज खण देती, हैं? ने वेरे के मारे काम नी आवे, ने मारे एड़ो काम नी वे, ने जणे एड़ा नख राख्योड़ा को मतलब? मारो फालतू में दिमाग खराब कर दियो, थोने हमज में कोई आवे? ले, मोने हिकावे, मोने को हमज में आवे? थोमे अक्कल वेनी सी, एड़ा मोटा मोटा खुरपा जेड़ा नख राखो, हैं? नख वे जिती बीमारी वे, मने हिकाई जावे। मैं तो थो करती घणा होशियार हो। अरे ढब ढब कटने जाए है रे, दासा बैठा यूं नी के रोमा सोमा करने जाऊं के बोले ही जाऊं के। हाँ, राम राम दासा, किकन ठीक हो के? मैं तो ठीक हूँ, बाकी थारे कोई वे गयो है, थारे कोई महाराज वणनो है कि साधु वणनो है कि हिमालय में जाणो है? एड़ी मोटी मोटी दाढ़ी किकन राखी रे सोरा, दाढ़ी तो पी कटाव। अरे सोको कोनी लागे, थारो तो पूरो मुंडो ही ढकी गयो दाढ़ी रे लारे, ने वेरे ओ चश्मा वेरे नेरा पहर दिया। ए कोई मुंडो ही नी दिखे, थारो थोपड़ो ही नी दिखे। ए एड़ा सोका नी लागे रे सोरा, बढ़िया दाढ़ी कराइन राखणी एकदम बढ़िया, जणे हपकण वई, नी तो थे यूं ही फारो फसके मोर हपकण नी वे। अरे दासा, थोने कुण कियो मारे हपकण करना नी करना ने? थोने कोई देण है? मारे दाढ़ी री आजकल फैशन है ने, मैं दाढ़ी राखूं। अरे दाढ़ी तो बाबा राखे, तू कोई बाबो है के? हाँ, मैं बाबो हूँ। हाँ, मैं बाबो हूँ। बाबो वणे जेड़ा लखण है थोरा? चार पया रा ही लखण कोनी महीने ने बाबा वणी। आ वेरे एक नवी फैशन आई गई, एड़ी मोटी मोटी दाढ़ी राखे। राखो भाई, थोड़ी थोड़ी राखो, इतनी को मोटी राखणी, बाबा इस लागे। बड़ो बैग तो भूल ने आई गयो, घरे जाणो पड़ी। बाकी हमें दासा बैठा है, वेरे स्यार वातो पा हुणाई। आको बला दो, आज तो सोई पड़ियो बैग घरे, मैं तो जाऊँ कोम माते। अरे सोरा, थने ठा पड़ियो के दासा बरोबर के? वाले आव, आव, एक बात वेरे कहूँ। ले, ये पकड़े। देखो, मारी बात तो कोई हुणी कोनी रिया। एड़ी बढ़िया बात कहूँ, थोड़ा लखण दऊँ, बाकी यूं नी के स्यार लखण पा लऊँ। ए भाई, ये कोई गाबा पहरिया रे छोरा, तू तो जोकर लागी रियो। ए एड़ा किकण गाबा पहरिया रे? अरे धा, ये तो फैशन है, एकदम नया ब्रांडेड कपड़ा है। एड़ा कपड़ा ना, आ नई स्टाइल है, एकदम नवी फैशन रा गाबा है। म्हां कनी से एड़ा पूरा गांव में कनी कन कोनी। हाँ, पूरा गांव में था जेड़ो वेंडो तो कोई नी वेई जो एड़ा गाबा लेना आइन के फैशन है। अरे, ये तो वे सर्कस में जोकर पहरे। धा मने जोकर कह दियो, मां मम्मी ने कहूँ रुको, मां मम्मी ने बुलाइन लाऊं। मारे ये गाबा मां मोमोसा लाया ने थे यूं को रिया, मां मम्मी ने कहूँ रुकजो। अरे वेंडा, थारा मामा थनीज मामा वणाई दिया, ए एड़ा गाबा लाया। मने लागे वनोर कनी सोरी लाया भाई। ने सोरी आजकल एड़ा गाबा नी पहरे। थारे मने लागे वटे जोकर कनु इस लेने आया कनी कने सर्कस वाला कनु, जे एड़ा गाबा लाया। ए रे, बुंडी वीती गी तामे तो। मम्मी, मम्मी, जोकर कह दियो मम्मी। ए बड़ो, ओ छोरो तो रोई ने गियो पो, ओ कोई कीधो मैं छोरा ने रोवण दियो। ए सोरा, रुक रुक, अठी रेजे। सोरा, किनु वातो करे रे फोन माथे फरतो फरतो, हैं? अरे धा, दोस्त है। सोरा, दोस्त है के दोस्तणियो है? मने तो कोई लागे रे लागे, ऊंधा साला लागा पाए। थारी बाई ने केवा दे। अरे धा, मारो दोस्त है। थे मार कोम री बात हाले री, मार पढ़ाई री बात हाले री, वसे वसे थे कोई बोलो रिया हो? अरे आजकल हैंग दोस्त केड़ा वे के दोस्त नी दोस्तणियों ने हैंग ठा मने, आजकल टाबरों ने हैंग जाणू मैं। थारी बाई ने केवा दे तू। वा मारो टाइम वेस्ट मत करो, फालतू में थोर कट कोई लेणो देणो है। आजकल रा टाबरिया तो बस पढ़ाई रे नाम माथे बस फोन माथे लागोड़ा ही रे। अबे नी हुणे तो अपोरे कोई लेणो देणो, मैं तुम्हारे कन्नी कोई नी कहूँ, मैं तुम्हारे काम काम राखूँ। देखो मैं तुम्हारे हासी बात कहूँ, अबे थे ही चैनल सब्सक्राइब कर दो और वीडियो लाइक कर दो।